यन्तु नदयो वर्षन्तु पर्जन्याः सुपिप्पला ओषधयो भवन्तु अन्नवता मोदनवता मामिक्षवता येषां राजा भूयासम् ओदनमुद्ब्रुवते परमेष्ठी वा एषः यदोदनः परमामेवैनं श्रियं गमयति मा भ्राता भ्रातरं द्विक्षन् मा स्वसारमुतस्वसा सम्यञ्च सव्रता भूत्वा वाचं वदत भद्रया ब्रह्मार्पणं ब्रह्महविः ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिना ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।